आज आमी गंगांत वचून शुद्ध जेवचे. दशाश्वमेध, मणिकर्णिका घाट आणि पंचगंगा हे 3 घाटांतू नवचा प्लॅन आसा. मेन जेवण पंचगंगा आणि मणिकर्णिका घाट मेन दनपार नंतर वचून नवचे. सो ताका वता आसात आमी. आता यांचे मणिकर्णिका घाट पण या मेन आता हांगा नवचे. हे समा मालवला आजी लागी जेवचे आता. नेक्स्ट पंचगंगा आयलैंड ती हे टोटल खाली बोट आयतना 60 फीट आस म्हणल तो. तशें नॉट शुअर कितले फीट आस म्हणून. पंचगंगांतानी मणिकर्णिका घाटांतू स्नान जाल्ला. दशाश्वमेध चिकी दूर जाता तशी विघ्नेश चमकला आम्ही वच्चे न्ही. आमी काशीमठ वचून जेवण करतली. हांव म्हणाली हांगा बुटची म्हणा चिके थंड आसा. जागृत कर का. दनपारचे जेवण जेवण काशी विश्वनाथ देखू चमकलें ती. तुमकां हांव आमगे लास्ट व्हिडिओ ऑफ काशी सिरीज काशी मठाच्या व्हिडिओंतू मेळटा. टेक केअर. बाय.